चौठी तमे कोठी लुचना लुचना। अरे ये युद्ध पूर्व आम कथा टे बुझ बापा हाथ गोटे फुल टे देनी। अरे रुसिया कैटरिंग वाला लाइट वाला टेंट वाला सब मिसिक आम 12 जन गोटे फुल कुआड़ को हम ये ग्लास मेन्थ प्लस गोले पिला भाया लगे। सुन गोटे अलग मुड रे अच्छी अरे बुझुची तू तो मुड रे अच्छु आम मुड टे बनई दे माने माने आम कथा टे बुझु पर बुझेबी भाई तू थरे बाहर आम कथा टे बुझु सुन गोटे भितर टिके चुटुर मुटुर कर दे आछी बुझीबा। भाई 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 तू थरे कबाड़ देला माने आउ खोलिबु ना देख गोटे मद भाई मु कबाड़ फटे बाड़ेबी तू कोढ़िया कोन आबलाई करती ভাল लागियो। भाई आम कथा टे बुझु की कथा देख सुन तू थरे बाहर आम कथा बुझिबुनी। अरे बागर बा देइथिनी चतुर्थी भी थरे ना आम कथा टे बुझु आम कथा टे बुझु।